सब लोग कहला हमार गांव आगे बा, हमार गांव आगे बा, लेकिन हम कहतनी हमार गांव पीछे बा, हमार गांव पीछे बा। जय हिंद दोस्तों, नया सोच, नया विचार, भोजपुरी संस्कार। जैसे रोलो मालूम हमारा नाम राजा। जहाँ से हिम्मत समाप्त होला वहाँ से हार के शुरुआत होला। जहाँ से हिम्मत समाप्त होला वहाँ से हार के शुरुआत होला। यही से कबो हार मत मानी। तो आज की वीडियो बहुत ही खास होकर बा, कि आज हम अपना खुद के गांव के बारे में बताओ जा रहा बानी। वीडियो चालू करे से पहले हम लोगों से बताओ चाहते नहीं कि बिहार के छोटा सा गांव कहीं दिल्ली में रहे नहीं, और दिल्ली में खुशी की बात ही बा कि आपन मकान बा। तो देखिए आज के टॉपिक ही बा कि सब लोग कहला हमार गांव आगे बा, हमार गांव आगे बा, लेकिन हम कहतनी हमार गांव पीछे बा, हमार गांव पीछे बा। का है सच में हमार गांव पीछे बा। अब पीछे के बात हम ज़्यादा ना दोहराएं, थोड़ा सा हम टच करते नहीं कि देखिए हमारे गांव पीछे काहे बा। देखिए जौन भी तनका सा समझदार लोग बा, जौन भी संस्कारिक लोग बा, जौन सच में इंसान बा, वो लोग के गांव से कोनो मतलब ना रहला। अब बहुत ऐसा ज़्यादा लोग बा जौन की मजदूर बा, अपन मजदूरी करेला खाला, लेकिन जौन बेवकूफ़ लोग बा, जौन की अपने आप के शहंशाह समझेला, ऊ कौन भी ऐसा गांव में काम होला सबसे पहले वो पहुंची। लेकिन जगह कुत्ता के डालल जाला, जे कुत्ता छुपा जाला, सेम वही तरह थोड़ा सा वो लोग के कुछ डाल दो तो चुपा जाए लोग। तो देखी ध्यान से समझी, वो तो इंसान होवे लोग, कुत्ता तो ना होवे लोग। कुत्ता भों भों करे लसन तो कुछ डाला तो चुपा जाइए सन। लेकिन हमारे गांव के जो बेवकूफ़ लोग बाड़े लोग, वो तो इंसान हो लोग, वो लोग सोचे का शक्ति बा, वो लोग सोच सकता लोग कि हमने गांव में कोनो भी ऐसा विकास के काम होता तो हमने थोड़ा सा जाके कुछ भी थोड़ा सा हमने के आगे डाल दिया था तो हमने चुपा जाता नहीं सन। तो ये बताइए हमने गांव में विकास कैसे हुई। यही से आज तक हमने के गाँव पीछे रहल बा। अब आज मेन मुद्दा ये बा कि देखिए हमारे गाँव में आज तक मुखिया ही नहीं खेल। 2021 के इलेक्शन में हमारा बगल में एगो गाँव बा, वहाँ के एगो मुखिया बनले हुए मैमुल्लाह मियाँ, जिनका हम चाचा कहले, और वो हमारे बेटा कहले, बाबू जैसे ज़्यादा कहले, बाबू बाबू कहले। बहुत अच्छा इंसान हुए एगो। हमरा से कुछ दिन पहले दिल्ली में मिल रहा, तो उनका में हमारे बहुत देर लग बात भई रहे। तो जहाँ तक उनका समझ पैनी, और जहाँ तक वो जौन भी बोल रहे, वो कहीं ना कहीं विकास के तरफ ना बोल रहे। वो खाली ये कहते रहे कि नाली बनवाएम, ये कहते रहे कि हई करवाम हऊ करवाम, लेकिन कहीं ना कहीं जो मेन विकास के मुद्दा होला वो होला शिक्षा। देखिए शिक्षा ना मिली तो कुछ ना हो, कोनो विकास ना हो। एक आदमी के विकास करला से विकास ना होला, हर इंसान जुट के विकास करेला तब विकास होला। तो जब शिक्षा ना मिली तो विकास कहाँ से हुई। तो कहीं ना कहीं उनका सिर्फ और सिर्फ नाली के तरफ ध्यान रहे, शिक्षा की तरफ बिल्कुल ध्यान ना रहे। तो जहाँ तक कि गलती से वीडियो उनका पहुँचल, तो हम उनका से विनती करता नहीं कि रउआ नाली की तरफ कम ध्यान दी, शिक्षा की तरफ ज़्यादा ध्यान दी। काहे कि देखी नाली गांव में उतना इम्पोर्टेंट नहीं है, नाली गांव में उतना ज़रूरी नहीं है जितना कि शिक्षा जरूरी बा। काहे कि देखी हर घर के पीछे पानी जाला, तो नाली के उतना ज़रूरी नहीं है जितना शिक्षा के जरूरी बा। यही से रउआ शिक्षा पर ध्यान दी। और देखी कुछ दिन पहले उनको लड़का मिल रहा है, और छोट लड़का बने, झूठ ना बोले लोग, छोट बच्चा झूठ कबो ना बोली। तो हाल चाल भई रहे, वही में कहले कि अब कि हमारे पापा ना जीती हैं तो कोमा में चल जाइए, काहे कि बड़ा कर्जा हो गल बा। तो हमरा को एक मतलब ठीक बा, कर्जा हो गल बा, तो कहीं ना कहीं देखी राउर ऊपर कर्जा बा, ई राउर काम बा, ई राउर प्रॉब्लम बा। हमनी के पंचायत के प्रॉब्लम नहीं है, हमनी के पंचायत के विकास चाहिए, ना कि राउर के कर्जा से हमनी कोनो मतलब नहीं है। हमनी के विकास चाहिए। हमनी के जौन स्कूल इतना घटिया, इतना गंदा पढ़ाई होता, ए पर रउआ के एक्शन उठावे पड़ी। राउर कर्जा बा, राउर मामला बा, हमनी के ऐसा कोनो मतलब नहीं है। हमनी के विकास चाहिए। है जितना स्कूल में घटियापंथी चलता, ये सब ना चली, ये रउआ के सुधारे के पड़ी। रउआ चाहे तो अपना जिला के कोर्ट में जाई, चाहे पटना के कोर्ट में जाई, चाहे हाई कोर्ट तक जाई, वो सब हमनी कोनो मतलब नहीं है। ये राउर मामला बा, हमनी के तो विकास चाहिए। और रहल बात कर्जा के, तो देखी अगर ध्यान से देखल जाओ तो रउआ कर्जा सधावे में 2-3 साल लग जाए, बची मात्र 2 साल। एमे का करें रउआ?
रउआ अपन जे भरेम आ कि अपना पंचायती के विकास करें। यही से हमारे रउआ से हाथ जोड़ के विनती बा, सबसे पहले कोनो मुद्दा उठाई तो वो स्कूल के शिक्षक हैं। शिक्षा के बहुत ही कमी बा, और जब तक शिक्षा ना हो हमनी के समाज में, जब तक हमनी के विकास ना हो। तो आज के वीडियो में बस इतना ही। जय हिंद दोस्तों।